आज मैं आप मन ला अमीर अउ गरीब के फरक नहीं, असली जिंदगी के रियलिटी दिखाहूँ। का होथे रियलिटी जिंदगी में? अमीर अउ गरीब के फरक तो लोगन बहुत करथे, लेकिन मैं वैसन नहीं करों। मैं सिर्फ आप मन ला आज सच्चाई बताहूँ, जो कि अपन सच्चाई है, दूसर के भी नहीं, अपन सच्चाई। तो संगवारी हो, मैं कुछ समय पहली मैं डाले रहूँ, एक रील पोस्ट करे रहूँ इंस्टाग्राम में, जेमे बैकग्राउंड में रहिस हे एसी एक घर के, है ना। तो आप मन ये बहुत सारा कमेंट करे रहो, पूछे रहो कि ते बहुत रईस हस, ते बहुत अमीर हस, ऐसे करके। तो संगवारी हो, आज मैं यही चीज़ आप मन ला सच्चाई ये ब्लॉग में बताने वाला हूँ। तो आप मन मोर ब्लॉग में बने रहो और देखो कि का है सच्चाई। चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आज के मोर ये ब्लॉग में आप मन ला ये तो जरूर पता चल गे होही थंबनेल देख के कि आज मैं का आप मन ला बताने वाला हूँ। त संगवारी हो, आज के मोर ये ब्लॉग हरे मोर रियलिटी, जो मैं अमीर हूँ कि मैं गरीब हूँ, तो आज मैं आप मन ला यही रियलिटी बताने वाला हूँ ये ब्लॉग में। तो चलो, सबसे पहले बिना देरी करते हुए चलथन और मैं आप मन ला दिखात हूँ कि मैं वाकई में गरीब हूँ कि अमीर हूँ। तो सबसे पहले शुरू करथन, मैं घर के अंदर रहे हूँ, तो मैं अभी घर के बाहर जात हूँ और आप मन ला दिखात हूँ। एकदम ज़्यादा धूप भी है। तो संगवारी हो, ए हरे मोर घर, जो प्रधानमंत्री आवास योजना के बने हुए हे। यही मोर एक छोटे से घर हरे संगवारी हो। ओकर बाद फिर यहाँ पास से मैं ह डायरेक्ट अंदर जात हूँ। अंदर जाए के बाद में आप मन ला मैं ह अपन घर के ये छोटे से हॉल हरे, देख सकथो। और ये सोफा हमर मन के 10-12 साल पुराना हरे संगवारी हो, तब से हमन खरीदे ही नहीं हन। अभी अभी एक कूलर ला ले हन नया हमन ह, और पापा भी टीवी लीस हे नया भी। ओकर बाद फिर ए डहन मैं दिखात हूँ आप मन ला, ए डहन के हमर मन के काम भी पूरा अधूरा हे। त काबर कि मोर घर में मोर पापा बस अकेला कमाथे, वही मैं, और एक झन के कमाई में इतना सब चीज हो जाना बहुत मुश्किल होथे, बहुत मेहनत से ये सब चीज मिलथे और पापा रोज काम करथे, तब जाके ये सब चीज हमर घर में हो पाए हे। ये सब हमर घर के पुराना चीज हरे, ये हमर छोटे से किचन हरे जो ऐसी हे, और हमर मन के ये छोटे से बाड़ी हे। तो मैं आप मन ला बाड़ी भी दिखात हूँ। ये हरे मोर घर के छोटे से बाड़ी, जहाँ पे हमर मन के घर में अभी फ्लोरिंग वगैरह भी कुछ भी नहीं हो हे, जैसे तैसे करके सब ऐसने पड़े हुए हे। देख सकथो ये दे, मम्मी जैसे तैसे करके यहाँ पे सब मैनेज करथे, बर्तन वर्तन जो भी साफ सफाई करना है। तो संगवारी हो, मैं हा एकदम मतलब अमीर नहीं हूँ। मोर घर में मोर पापा रोज काम करथे, तब जाके हमर घर में दो वक्त के रोटी मिल पाथे। काबर कि एक घर में अकेला आदमी कमाही त कतेक कर डलही यार, नहीं कर सके, इतना सब चीज पॉसिबल नहीं है। और अमीर मन के पास तो कार होथे, घर होथे, अच्छा खासा बैंक बैलेंस होथे, घूमना फिरना से लेके सारा चीज होथे ओकर मन के पास पॉसिबल। लेकिन मोर पास ऐसन कुछ भी नहीं है। मोला तो एक बार सोचे ला पड़थे कुछ भी खरीदे से पहली, कुछ भी करे से पहली। तो संगवारी हो, यही चीज है मोर रियल लाइफ जो मैं आप मन ला दिखात हूँ। मोर घर में बाथरूम भी ढंग के नहीं है संगवारी हो, नॉर्मल जो पहली के बने हैं हमर मन के 8-9 साल पहली के, जो वैसी के वैसी ही है। तो संगवारी हो, मैं यही चीज आप मन ला बताना चाहत हूँ। वो मोर सिर्फ एक दोस्त के घर के बैकग्राउंड रहिस हे, ओकर घर रहिस हे, जहाँ मैं गे रहूँ तो चल भाई करके मैं रील्स शूट कर ले रहूँ। तो संगवारी हो, मैं एकदम अमीर घर से नहीं हूँ, मैं एकदम नॉर्मल घर से हूँ। मोर पापा बस अकेला कमाथे, वही मैनेज करथे, वही घर ला चलाथे। तो आप मन आगे तो समझ ही सकथो कि मैं कैसे घर के हूँ। तो संगवारी हो, मैं बस यही बोलना चाहत हूँ कि मोला ज़्यादा से ज़्यादा आप मन सपोर्ट करो, बहुत सारा प्यार दो। बस यही उम्मीद है, आगे भी मोर साथ ऐसी देत ही रहो, बस यही चाहत हूँ मैं आप मन से। और मैं कोई भी एकदम आप मन ला वो नहीं दिखात हूँ, जो मोर रियल लाइफ रहिस हे मैं आप मन ला वही बताए हूँ। यही हरे मोर छोटे से जीवन और यही हरे मोर छोटे से दुनिया संगवारी हो। और एमे मोला आप मन के बस सपोर्ट चाहिए, बस साथ चाहिए, ओकर अलावा कुछ भी नहीं चाहिए। और यहाँ पे दिखाए तो हो मैं अपन हॉल ला। संगवारी हो, गरीब होना बुरी बात नहीं होय, लेकिन यहाँ के लोगन के सोच का बन गे पता है? गरीब हे करके हंसी उड़ाना, मजाक उड़ाना, ओकर मन के आदत से बन गे हे। लेकिन हम जैसे इंसान ला बिल्कुल भी अइसन नहीं लगे, काबर कि हमन ला पता है मेहनत करबो त हमन आगे बढ़ जबो। आज हमन गरीब हन त का होगे, कल तो अमीर बन सकथन, कल तो हमर मन के पास पैसा हो सकथे, घर हो सकथे, गाड़ी हो सकथे, सब हो सकथे। एखर सेती गरीब होना बुरी बात नहीं होय, ये चीज याद रखना। मेहनत करहू तो जरूर आगे बढ़हू, बस यही ध्यान देना अउ अपन आप में खूब मेहनत करना अउ आगे बढ़ना। अउ यही चीज संगवारी हो में मतलब मोटिवेशन मिलथे कि नहीं, मैं मेहनत करूँ तो मैं आगे बढ़ सकथों संगवारी हो। एखर सेती मैं सिर्फ आप मन के सिर्फ सपोर्ट अउ प्यार के बस वो हूँ कि तुमन मतलब सपोर्ट करहू ना संगवारी हो, तब मैं हो सकथे मैं आज जेन घर में हूँ, जेन स्थिति में हूँ, हो सकथे मैं आगे बढ़ सकथूँ। मेहनत करत हूँ संगवारी हो, बस आप मन मोला सपोर्ट करो, मैं बस यही चाहत हूँ, ओखर ले ज़्यादा कुछ भी नहीं। यही रहिस हे मोर घर के रियलिटी, मोर सच्चाई जो मैं आप मन से शेयर करत हूँ। मैं बिल्कुल भी शेयर करे से हिचकिचात नहीं हूँ, जो रियल है वही चीज़ बतात हूँ संगवारी हो। तो मैं बिल्कुल भी अमीर नहीं हूँ, मोर घर में मोर पापा कमाथे तब जाके मोर घर चलथे, नहीं तो बहुत मुश्किल है। तो आज के ब्लॉग में संगवारी हो बस इतना ही है, अउ मिलथन मोर नया ब्लॉग में। तो अभी के लिए जय जोहार।